अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। हे मानव भाई, दुख में सुमरन सब करे। हे मानव भाई, सुख में करे न कोई। जो मानव सुख में सुमरन करे, हे मानव भाई, जी दुख का है को बलराम चंद्र शंकर जी उमा। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। आओ तो हरे सो मर ज्ञान गुरु जी, जोगिया हो बैरागिया हो बनाना। रही बाबा हो जाला वापस हे होते। तोहरे सुमर ज्ञान गुरु जी, चलावो चलिए हो चलाता। करिया हो चलावा पारा हो गुरु जी। राहियास हैतान गुरु जी, चेला बाऊ पर हो रहिया। जय बाई बाबा हो पपी शरण जगा रहोते। आहो रहिया सा हरियान गुरु जी, चलवा ऊपर में हो रही हो, रही हो बाबू हो चला बाबू ऊपर हो। आहो एक धापा धपियै न बाबूसा, धापनायै दो सरबाज धापे। केसर धापा गे गोपी गे पुराना जगा रहोते। एक धापा धपियन बाबू सा, धापन हो दो सराबा हो धापिया। तेसर धापा हो जुमालो पोपी पोरा करबो जी। जोमिया में गेलियै समाजला, पपिपुरा दादारिया ये जुमाला। जमी गेलियै पबे पोराना नगा रहोते। जुमिए में गेलिए न बाबू सा, पोपपुरा नागर में हो झुमा। डुमलो बाबू हो पपी पूरा नगारा हो जी। ओए, अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। या समाज के लोग सबके देखै छियै सभा लगा के बैसल ये। समाज के लोग सब मरर मंजन सब गांव में यह मीटिंग कए रहलै ये। रे जल्दी आउ। हे हो समाज बाबा, ई कोन गाम छियै, अपने हमरा बता दियो। प्रणाम बाबा महाराज। खूब खुश रह बच्चा। कोन असगुन से हमरा बोलेलिए यौ? तोरा बोलेलियै यऽ कि पोपीपुर कोन रास्ता जेतै, हमरा तनिटा बता दे। ई बाबा पोपिएपुर छियै। पोपिएपुर छियै? हाँ। अच्छा, ई बताबऽ कि ज्योति पनियार के द्वार पर कोन रास्ता जेतै? बाबा, ओकरा से कोन जान पहचान से तोरा? समाज बाबा, ज्योति पनियार सा गंगा पैस के दोस्ती लगैने छियै। दोस्ती? हाँ। तू? हाँ। बढ़िया से? तऽ बढ़िया से नहि तऽ खराब से लागै छै गंगा पैस के दोस्ती। अच्छा, ठीके छै बाबा, तोहर मैटर छ, तू जाना। और कुछ कहै छ? ना। ना, ठीके छै। तऽ सब आदमी कहै छै जल्दी जल्दी पाठ कर। जल्दी बताउ बाबा। ठीके छै, हम बता रहल छियै, अहाँ सुनि लियौ। है तऽ जाम। अच्छा। है तऽ जाम। हाँ। आ तुरते ओतऽ के घुरि जेबा, हे ओ बगले में घर छै, लेकिन घुमाय छै बाबा बहुत। अच्छा, ठीक छै। ठीक छै, करू। देखियौ, यार के द्वार पर प्रस्थान भए गेल यऽ। माता जी के द्वार पर कुछ जब तक गान बजान नहीं करबै तब तक माता जी रंग महल से नहीं निकलते। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। जाओ, गोरखपुर से निकल लिए तो गुरु महाराज कल के बेटा सब मंत्र भूल जाना, लेकिन एक मंत्र नहीं हुआ। अहाँ सबके कहै छी, सुनियो ध्यान से। अरे कम का खैहा खिचड़ी रे बउआ, परस के खैहा घी, दूधो दही बा मनन डुलैहा, दूधो दही बा मनन डुलैहा, अभ्यारथ जइतौ जीव। बोलो भैया राम। राम राम। राम राम सीता राम, बाबा संसार जग में कोई। राम राम सीताराम, बाबा संग हो सासी जग में कोई नहीं। अरे कम के खैहा खिचड़ी रे बउआ, परस के खैहा घी। प्रेम का खैया खिचड़ी रे बउआ, परस का खैया घी। आहो दूधो दही पा मन न डोलै हो, दूधो दही पा मन न डोलै हो, बेरत जइतौ जी। बोलो भैया राम। राम राम। राम राम सीताराम, बाबा सन निरमोहिया जग में कोई। राम राम सीताराम, बाबा संग निरमोहिया जग में कोई नहीं। सुनियो, जब गोपी चंद जब जोगी बैरागी बनलै ने, गोपी चंद के माता जी कल के बेटा चारों भुवन मांग चंग भोजन करिहो, लेकिन बिरमा के द्वार तू नहीं जइहो। गोपी चंद माता की बात काट के बीरमा बहिन की द्वार पर के कहानी अहाँ सबके सुनाबै छी। अरे सबके दुआरिया रे गोपी चंद मांगी चांगी भो जनमार कारी है। ओहो। सबके दुआर यार गोपी चंद मांग चांदी बजाना मार करी है, करी है बाबूर मातार गई है। वीर माँ तुम्हारा तो जी। अरे बीरमा हिरियान बेटा रही प्रेम के चान दल नीर बनाता ऐ तो दुलारा रे प्रेम के चल जा नी होते। वीर बाबा इन यार दुलारा प्रेम के चलना मेरा माना तो ऐ तो दुलारा रे प्रेम के चलना लनी घोरा। अब देखियो माता जी के द्वार पर प्रस्थान छे जोगी माता जी सयाब 5 मुट्ठी भिक्षा गुदरी पुराण के आदेश हम करिए, आवाज लगाविए मोहनी बसरी की आवाज जो सुनते माता जी रंग महल से जरूर छिकेते भिक्षा दिया भिकायतिया घर के माल किनिया माता किया हो बाबू सा किया है माता जी जोगी अइलहु तारो द्वारन हो किया। हे माता साहब किया ओ बाबू लो जोगिया ले हो माता के दुआ रहो जी। पाँच मुट्ठी बिकायतिया घर के मल किनिया माता कहीं जइबा राजा के कल्याण होते। किया हे बाबू सा किया हे माता जी can गए पर राजा के कल्याण न हो। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। माता जी के आवाज लगेलिए 2-4 मिनट माता जी के द्वार पर बैसै छियै। हेलो आगे कहाँ गेले किया न भाई। सलगी गे नारिया के तोरो किया हो बाबू सा किया ए माता जी आई है गे अपनो दुआर हो जी। कत नींदा सुतबे दुलारिया, लाल से जगपा लंगिया पसूतबे। कर दुलारी है माता है जी के मूल मूल काट। कत नींदा सुताबे दुलारिया, रागत गे माँ वन में गे सुताबे। ऐ दुलारी गे या पानो गए दुआर रघो जी। पार लई गे जा रूरी न दैया गे, आज वही के बिनमा के हमरा। आई हो दुलरी है माता के नाज नजदीक। और हाँ बड़की माँ। हे गे कतऽ चलि जाइ छी? एक घरारी नगौर में नाच होय रहे। हाँ। नाच देखे लागली रहे। हे गे दाय। हाँ। आइ सुतल रहियै दाय। हाँ। आइ सपना बड़ा असगुन के देखलियै। से कौन चीज के आवाज सुनले सुशील? हे गे। कौन चीज के आवाज सुने छी से गे? हे गे सुनही, आइ अपना दुआरि पर के बोलै छै? हे गे, ई तऽ लागै छौ कोई सरंगी बजबै छौ। हे गे, सरंगी बाजै छै, बीच बीच में बसियो बाजै छै। बसियो बाजै छै? हाँ गे। बसिया के आवाज एहने होइ छै? ठीके कहली गे। बजबै छै ने? तऽ हमे की करबो? हे ने सुन सोलखी। हाँ। आइ बहुत सबेर से बजा रहलै ये, लागैए कोई जोगी महात्मा छियै। हाँ बड़की माँ। से नहीं तो तू जो भिक्षा ला ले। हाँ। जो जोगी के देख देखने ही है जे जोगी केहन छै। ठीक छै बड़की माँ। जल्दी जो। आए गजेंद्र जी, एक भागले में जाई बैगे बड़की माता के। आगे जाई बईने आजू के दिना के दुआ अरन गे, एक भाग ले में जब के दुलारी। भागले में जा बागे छोटा की दुलारिया, भागे जाय बन गे दुआर अरा पर गे, भागले में जब दुलारिया। आए ये सुनो सुनो सुनो, एक बहन जी। आगे। जल्दी से चल गे। जल्दी चल। हे सुनो सुनो सुन भैया सुन भैया। हे गई कागे धाप हे गे धपिए गेलिए, हे गई कागे धाप हे गे धपिए गेलिए। हे गई कागे धापा गे धपिए गेलिए, धापने गे तो सरवा गे धपले, तेसर धापने गे जुमिए गे गेलिए। आजू जोगी ना जदिकवा गे जुमलो, जोगी ना जदिकवा गे जुमलो। एगे लागे छे जोगी भाग तो नहीं गेले, एगे सड़को पर नहीं देखे छिए। कहाँ छौ? जोगी चल तो नहीं गेले, एगे लेट देखलकै ते। लागै छौ चलि गेलै। एगे कन्हो नहीं देखे छिए जोगी बाबा के। हमहूँ कहाँ देखै छियै। सिंटू एगे कहाँ छै यो? ए छौ ए। प्रणाम बाबा। खुश रह दैया। गोर हे दैया, तोरा सबके अयला एहि महल के रानी घर में या की कतई तीरथ व्रत चल गेलिया। बाबा हे ई कोन चीज हे! छी? ए हो जोगी बाबा। देखा, जोगी महात्मा से लटा पट्टी नहीं करी दैया। किया? हे हे संत हैया, जोगी बैरागी संत महात्मा हैया, ऋषि मुनि हैया। क्या जोगी के सामान के छुबै छौ? ई सब के छुबै के चीज नहीं छियै। जोगी बाबा। हाँ। हाथो देखै छियै? हाँ, देखै छियै। देख दियौ। सुना ना ए, हाँ देखबा तोहर। सुना ना, ऐ महल के रानी के बोला के लाइब दे, तोरा सबके हाथ हम देख लेबो। ए हो जोगी बाबा। हाँ। जो हाथ नहीं देखबो तहला गुदरी पुरान लाला आ चल जाइए जगह से। हला। हे दैया, हे गुरु महाराज, हमारे यही महल के रानी के हाथ से भिक्षा आ 5 मुट्ठी आ 5 गो गुदरी पुरान लिखैया। हला न ला न ला जा न। अच्छा ई कह, तोरा सबके जे गुदरी पुरान भीख दै ला चलि एलै। हाँ। तोरा सबके शादी शुदा भेल छौ? महात्मा बाबा, शादी शुदा नहीं भेल ये। तब केना जोगी महात्मा के, जोगी बैरागी के भिक्षा दे के ले तू चलि एलह? एहन काम ढेर समय भूल से नहीं करियो बेचारी। किया बाबा, जकर शादी नहीं भेल रहे छै नहीं दै छै? तोरा सबके हाथ से गुरु महाराज भिक्षा नहीं लिखे छै हमर। अच्छा, शादी नहीं भेल छै, बियाह भेल छै तब लेबै। हे दैया, शादी भेल के माइन छै, बियाह के माइन नहि छै। बियाह तऽ कतौ कए लै छै सड़को पर। नहीं लेबै। रंग ढंग से लागै छै दैया है। सलाखी है नारिया लागै छै। रंग ढंग से लागै छै दैया है। सोलखी है ना ओरिया लागैए। गुरु लिखै है रानी हाथ से यग भे चाहो। ए हे गे, नहीं लेबै बाबा। ए दैया। ऊ नहीं जानता है। ए यो बाबा। हाँ दैया। बोलबैये पड़ता है। है। बाबा, एकरा से नहि लेबै तऽ हमरा से लेबै ने। हे दैया। हाँ। हे हे, एते कम उम्र में जोगी महात्मा के आगा नहीं आबी तू, भाग, भविष्य खराब भए जेतौ तोहर। हेलो बाबा। है, तोरा सबके हाथ से नहीं लिखै छै। अच्छा, तोहर शादी शुदा भेल छौ? हमर तऽ नहि भेल छै, एकर भेल छै। हे दैया, तोरा सबके हाथ से गुरु महाराज नहीं भिक्षा लिखै छै, महल के रानी के हाथ से लिखै छै। ठीक छै, बोला दै छी। जल्दी बोलाबऽ, नहीं तऽ तोरा दुआर से हम चलि जेबै। ए गे, हे हो जोगी बाबा। हाँ। कते तोरा सन के जोगी के भिक्षा देलियै आ से कोन तू बाबा छ से तोरा नहीं लिखै छ। हे जोगी, हे दैया, असली जोगी छी हम, गोरखपुर से एलियै ये। ओ नहीं लेबह? नहीं, जल्दी सुना बोलाबो। आगे बार की माँ, आगे जल्दी से आबी गे, आगे हमारो गे नंदी कबा, आगे आई तेरे करी एक बार की माँ। आगे हेलो की माँ, आगे डाला दी गया दिया गया, आगे अपनो तुम्हार हर पाओ, अब ऐबे एम करे एक पाओ की माँ। आगे माँ की माँ। ए गया जुगे नाही लेलको माता गे, आगे जोगी ने गे पैजा आगिया अतनाटी ये ने लेलको ए गे माँ ए। हे गे। घुरे ले आइली। किया घोड़े ने ढेर भिक्षा गे? हे गे बड़की माँ। की कहल कहोगे? कल के महल के रानी के हाथ से लिखैया। हे गे। हाँ। जोगी केहन रहे गे? एगे जोगी के सूरत दुतिया के चांद समान लागे रहो। की कहली हे, बोल ने। जोगी के सूरत दुतिया के चांद समान लागे। ए नया हे गे दा, एता आब। मार भी नहीं ने। आय। मार भी नहीं ने। नहीं गे, मारबो किया? तैयार नहीं, केहन लागे रहे गे? बड़की माँ, एगे दुतिया के चांद समान लागे रहो। दुतिया के चांद? हाँ। दुतिया के चांद आर बुझे लागल है? ओहने लागते रहे। हे गे, तोर लाज आर नहि होइ छौ? की भेलै? भेजलियो रे भीख दै ले के, सूरत के तोरा निहारे ले। तू आन कली देखने।